नमस्कार जी, कैसे बानी जा। आज हम आप लोग के साथ लेके आए बनी भरवा करेला का रेसिपी। ए तरह से अगर आप लोग करेला बनाए जाना तो बहुत बढ़िया भी बनेला और दाल चावल के साथ बहुत बढ़िया जाला ई भरवा करेला। आप लोग करेला के धो के ना के स्टीम उबाल लेबे के हमनी के 15 से 20 मिनट तक। साथ में मसाला बनावे के मूंगफली, हरी मिर्च, कड़ी पत्ता, जीरा और ही हमनी के लेबे के नारियल, ये सब के हमनी के थोड़ा सा तेल में भून लेबे के। अगर वीडियो आपके अच्छा लगे ना तब सेव कर लीजिए। अगर जब भी करेला आपके घर में बात आप ये रेसिपी बना सकीला, ओके बनावे खातिर आप लोग ये रेसिपी के सेव कर सकीला जा। अच्छा लगी वीडियो तो फॉलो भी कर सकीला जा। अगर यूट्यूब पे देखा तनी जा तो यूट्यूब पे भी सब्सक्राइब कर ले जा। हमारे चैनल पे आप लोग के भोजपुरी में रेसिपी देखे के मिली। अगर आप यूपी या बिहार से या पूर्वांचल से बानी तो हमके ज़रूर फॉलो कर ले जा। ऐसे ही रेसिपी खातिर आप लोग अपनी दोस्त के साथ या जे भी आपके घर में खाना बनाएला ओकरा साथ में ई वीडियो शेयर कर सकीला जा, ताकि वो भी ई करेला का रेसिपी बना के आपके खिला सके। और एक ना लंच बॉक्स में बनाए जहाँ बहुत बढ़िया जाला। गर्मा गर्म पराठा के साथ में भी बहुत बढ़िया जाला। ट्राई करब जा। अगर आप लोग ट्राई करत नहीं जा तो हमके कमेंट में ज़रूर बताइब जा कि कैसन बनल रहला आप लोग का ही रेसिपी। हमके तो बहुत बढ़िया लगेला, बनावल भी बहुत ही आसान है। प्लीज़ अगर आप लोग थोड़ा सा सपोर्ट कर सकीला जा तो ज़रूर करब जा। हमारा के फॉलो कर लें जा भोजपुरी में रेसिपी देखे खातिर ऐसे ही बढ़िया बढ़िया